काबर चिल्लात हे जकाड़ो हा? काबर नरियात हस अतना? बता तो। अजी, आज तुम ना जल्दी से आ जाना काम से। काबर रे जकाड़ो, काबर? काबर कि ना, आज करवा चौथ है, करवा चौथ। गरवा चौथ? का गरवा चौथ हो? अजी, गरवा चौथ नहीं, करवा चौथ। सभी पत्नी ना अपने पति के लिए उपवास रहती है जी। ले न त, ले न त, रही जाबे, का होही वो? अजी सुनो ना, मेरे लिए गिफ्ट लाना। का गिफ्ट रे, का गिफ्ट? एकर तो साले हर घांव गिफ्ट मार डरही। एक कनी कुछ त्योहार ही, तान बहाना मिल जाथे मन ला गिफ्ट मांगे बर। अजी मेरे लिए ना 1 किलो फेयर लवली और 1 किलो पाउडर लाना ना। वाह रे साले जकाड़ो, एकर तो फेयर लवली अउ पाउडर मार डरही। ले चल ठीक है, लाहूं। ठीक है, ठीक है, और जल्दी आबे ना। भूख के मारे घलो जी ह हलाकान लाग गे दई। अतना बेर ले घलो चांद ह निकला नहीं है। हाय दई, अभी निकलिस चांद ह। अजी सुनत हस? कहाँ हस, कहाँ हस? जल्दी आ। का होगे जकाड़ो? बता। चल आ ना जी जल्दी, चांद निकल गया है, मेरे को अब्बड़ का भूख लग रही है। हाँ हाँ, आत रे जकाड़ो, आत हों। अजी सामान ला मैं लावत हों, तुम यहीं पर रहना। ठीक है, ठीक है, जा ला। बने दिखत रे जकाड़ो, थोथना। हाँ, दिख रही है ना। ले ना जी, चल ना, पानी ला पिला, अउ फल ला खवा। ले त फिर पी, चल, ए ले। ले चल, ठीक है, खाए बर निकाल भात। एदे हे तो, खाए बर लकलका दे रथे। मैं भूख मर रही हूँ, उसको नहीं दिख रहा है। ले चल भाई, निकालते हैं। हाँ, हाँ, निकाल रही हूँ।